बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अन अबी हुरैरत अन्न रसूलल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल अल ईमानु बिज़ुम व सबून अफ़ज़लुहा क़ौलु ला इलाहा इल्लल्लाह व अदनाहा इमाततुल अज़्म अनित तरीक़ वल हयाउ शुअबतुम मिनल ईमान। ये रवायत सुनन अबी दाऊद से ली गई है। रकम है 4058। अबू हुरैरा रज़ी अल्लाह अन्हु बयान करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ईमान की 70 से कुछ ऊपर शाखें हैं। इनमें सबसे ज़्यादा फजीलत की चीज़ ये कहना है कि अल्लाह के सिवा कोई इलाह नहीं। यानी जब हम ईमान लाते हैं तो उसकी इब्तिदा तो तौहीद के इकरार से होती है, अल्लाह के सिवा कोई इलाह नहीं है। लेकिन क्या ये ईमान महज मोतक़िदात का नाम है? क्या इसके नतीजे में इंसान के अखलाकी वजूद में कोई तब्दीली न भी हो तो ये कबूल कर लिया जाएगा? तो यहाँ ये फरमाया है कि अगरचे ईमान इब्तिदा में तो इकरार का नाम है, यानी हम कहते हैं कि अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, हमने इस बात को तस्लीम कर लिया कि अल्लाह के सिवा कोई इलाह नहीं है, हम मुसलमान हो गए। तो ये सबसे बड़ी बात है। यहाँ से एक इंसान ईमान की ज़िंदगी शुरू करता है, लेकिन ईमान और उसके तकाज़े यहाँ ख़त्म नहीं हो जाते। इसके बाद ज़ाहिर है कि इंसान के इस पूरे अखलाकी वजूद की तत्हीर होनी चाहिए, इसको पाकीज़ा बनना चाहिए। तो फरमाया कि सबसे ऊपर देखोगे तो यही नज़र आएगा कि अल्लाह के सिवा कोई इलाह नहीं। लेकिन आइए आपको बताएं कि ये कहाँ तक जाता है। तो इरशाद फरमाया, उनमें सबसे ज़्यादा फजीलत की चीज़ ये कहना है कि अल्लाह के सिवा कोई इलाह नहीं। सबसे ऊपर तो यही है, और सबसे कमतर ये है कि रास्ते में पड़ी हुई कोई हड्डी हटा दी जाए कि राह चलने वाले को ठोकर न लग जाए या उसका पाँव ज़ख्मी न हो जाए। यानी यहाँ तक इसको जाना चाहिए। अगर ऊपर ईमान है तो नीचे एक एक चीज़ जो इंसानों से मुतल्लक है उसमें इस दर्जे में आदमी को अपनी ज़िम्मेदारियां समझनी चाहिए कि रास्ते में पड़ा हुआ कूड़ा करकट भी गोया ईमान का तकाज़ा है। ये फरमाया कि इसको अलग न समझो, ये ईमान है जो मुख्तलिफ़ शोबों में ज़हूर पजीर होता है। खुदा के साथ ताल्लुक़ वो तो इकरार था ना, वो सबसे ऊपर खड़ा है, तुमने मान लिया। लेकिन उसके बाद उस ईमान को तुम्हारे वजूद में, तुम्हारे किरदार में, तुम्हारी सीरत में और तुम्हारे माहौल में ज़हूर पजीर होना चाहिए। और उसमें जो इंसानों से मुतल्लक ईज़ा की चीज़ें हैं उससे तुम्हें अपने आप को महफूज करना है। दूसरी जगह बताया ना कि अल मुस्लिम मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही। ईमान क्या हुआ अगर दूसरे लोग तुम्हारी ज़ुबान से और तुम्हारे हाथ से महफूज नहीं हैं? तो लोगों की जान, लोगों के माल, लोगों की आबरू, यहाँ तक कि तुम्हारे गिरदो पेश में भी कोई चीज़ लोगों के लिए अजियत का बायस बनने वाली ना हो। एक हड्डी भी अगर रास्ते में पड़ी हुई है और तुमने उसको नहीं उठाया और रास्ता साफ़ नहीं किया तो ये ईमान ही का एक तकाज़ा था, बहुत कमज़ोर सही, लेकिन ईमान ही का तकाज़ा था जो तुमने पूरा नहीं किया। तो ये हुजूर ने गोया ये बताया कि ईमान को महज एक मजहबी नौइयत के एतकाद की सूरत में रख देना काफ़ी नहीं है, उसको तुम्हारे पूरे वजूद और तुम्हारे रवैयों और तुम्हारे तर्ज़ अमल में ढलना चाहिए। और आखिरी दर्जे में यहाँ तक जाना चाहिए कि राह चलते हुए कोई रुकावट भी अगर पड़ी है तो तुम पास से गुज़र नहीं जाओ। कोई गलाजत भी अगर पड़ी है तो तुम रुको और रुक कर उसको दूर करो वहाँ से, ताकि ये पूरा माहौल आला अखलाकी उसूलों पर उस्तवार हो। इस पर मैंने लिखा है, यानी उसी का, किसका? ईमान का, अल्लाह को मानने का एक तकाज़ा है, उसी का एक तकाज़ा है। इसलिए कि इंसान जब खुदा को हाजिर व नाजिर समझकर उस पर ईमान ले आता है तो उसका लाजमी नतीजा यही निकलता है कि वो फिर इसी तरह एक एक चीज़ के बारे में मुतनब्बे रहे। और ये क्यों फरमाया कि हड्डी भी हटा दी जाए? इसलिए कि लोगों को अजियत देना भी गलत और अजियत की किसी चीज़ को गवारा करना भी गलत। मुसलमान का सही मकाम ये है। तो एक बात ये फरमाई और आखिर में ये कहा कि वल हया शोबतुम मिनल ईमान, हया भी ईमानी की एक शाख है।
یعنی یہ ہمیشہ ذہن میں رکھو، یہ پیچھے حیا سے متعلق اور بھی روایات آئی ہیں، اور میں عرض کر چکا ہوں کہ ہمارے ہاں تو حیا جنسی معاملات کے ساتھ خاص ہو کر رہ گئی ہے۔ عربی زبان میں اس کا صحیح مفہوم ہے کہ وہ جو ایک شریف النفس انسان میں فطری طور پر جھجک ہوتی ہے کہ اسے کوئی برا کام نہیں کرنا، تو اس کے لیے حیا کا لفظ استعمال ہوتا ہے۔ تو حضور نے فرمایا کہ جس طریقے سے راستے میں پڑی ہوئی ایک ہڈی کو ہٹا دینا کہ وہ کسی کا پاؤں زخمی نہ کر دے، یہ ایمان کا تقاضا ہے، اسی طرح یہ جو جھجک ہوتی ہے کسی غلطی کی طرف، کسی بے حیائی کی طرف، کسی بزرگ کے مقابلے میں بڑھ کر بات کرنے کی طرف ایک جھجک ہوتی ہے جس سے معاشرت میں حسن پیدا ہوتا ہے، اس کو بھی کوئی الگ چیز نہ سمجھو، یہ بھی اصل میں ایمان ہی کی ایک شاخ ہے۔ یعنی ایمان کی 70 سے اوپر شاخیں ہیں، تو فرمایا کہ اس میں سب سے اوپر تو کوئی شبہ نہیں کہ اللہ پر توحید کے ساتھ اقرار ہے، لیکن نیچے یہ سب چیزیں اسی کے تحت ہیں۔ تو اس سے یہ تعلیم دی ہے کہ جب لفظ ایمان بولا جاتا ہے تو ہمارے دین میں اخلاق اس کا حصہ ہے۔ یعنی چونکہ ایمان اور اخلاق یہ اپنی جگہ سے الگ الگ دو چیزیں نہیں ہیں، بلکہ ایمان ہی کا ظہور اخلاق میں ہوتا ہے، اور اخلاق ہی کی چوٹی پر جا کر وہ ایمان بن جاتا ہے۔ اس کو قرآن مجید نے بھی مختلف پہلوؤں سے واضح کیا اور بڑی بلاغت کے ساتھ واضح کیا ہے۔ مثلا جو اخلاقی احکام سورہ بنی اسرائیل میں دیے ہیں، ان کے آخر میں یہ کہا ہے کہ یہ الحکمہ ہے۔ دوسری جگہ یہ بتایا ہے کہ ایمان و اخلاق دونوں الحکمہ ہی ہیں، اور ایک تیسرے مقام پر یہ کہا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جب بعثت ہوئی تو ما کنتا تدری مل کتاب ولا ایمان، تو شریعت کے مقابلے میں ایمان کا صرف ذکر کیا، تو جہاں ایمان کا ذکر کیا تو گویا اخلاق اس کا حصہ ہے، اس کو لازماً اس میں شامل ہونا چاہیے۔ تو عربی زبان میں حیا اس جھجک کو کہتے ہیں، یعنی جو برائی کی طرف جانے میں ہوتی ہے، جو کسی روایت کو توڑنے میں ہوتی ہے، جو آگے بڑھ کر بزرگوں کے مقابلے میں اپنی برتری کو بیان کرنے میں ہوتی ہے۔ تو اس طرح کے ہر موقع کے اوپر جو انسان ایک فطری جھجک اپنے اندر پاتا ہے، اس کو حیا سے تعبیر کیا جاتا ہے، اور اللہ کے رسول نے اس کو ایمان کا ایک شعبہ قرار دیا ہے۔ یعنی یہ ایمان ہی کا حصہ ہے۔ اصل میں ایمان ایک برملا اقرار کا نام ہے، لیکن وہ باطن میں انسان کی فطرت کے ان تقاضوں سے اٹھتا ہے، تو ان چیزوں کا بھی لحاظ ہونا چاہیے۔ اس سے یہ بتانا مقصود ہے کہ مذہبی اعتقادات انسان کے اخلاقی وجود سے الگ کھڑے کر کے دیکھے جائیں تو وہ پھر بس ڈوگماز ہی ہوتے ہیں، لیکن اگر وہ انسان کے اخلاقی وجود کے لیے اس طرح اور اس فہم کے ساتھ سامنے آئیں تو وہ حقیقی تصویر ہے جو اللہ کا پیغمبر چاہتا ہے کہ لوگوں کے سامنے رہے اور وہ اس کی پیروی کرے۔ وآخر دعوانا الحمدللہ۔